दँय्‌दसं मोहनी नखः इलय् थीथी कथंया सांस्कृतिक बाजाया प्रदर्शन यायेगुनिसें द्यःपिनिगु प्याखं क्यनेगु तकं चलन दु नेवाः समुदाय दुने। थ्व नेवाःतय्‌गु थःगु हे मौलिक कथंया संस्कृति खः। अथे थीथी कथंया द्यःपिनिगु प्याखं क्यनेगु झ्वलय् दँय्‌दसं ऐतिहासिक नगर किपुली नं द्यः प्याखं अर्थात् देवी प्याखं क्यनेगु चलन दु। उगु प्याखं प्रदर्शनया निंतिं फुक्क कथंया तयारीया झ्वलय् किपूया तःननी त्वालय् फुक्क गुथियारत मुनाः बाजा थायेगु नापनापं वसः पुनेगु व पुजाआजा यायेगु तकं याइ। प्याखं सार्वजनिक रूपं प्रदर्शन याये न्ह्यः गुथिया आखा छेँय् विशेष कथंया पुजा तकं याइगु चलन दु द्यःपिन्त। उगु प्याखं थौंसिबें थ्यंमथ्यं 200 दँ न्ह्यःनिसें न्ह्याना वयाच्वंगु प्याखं धकाः स्थानीयवासीं मानय् याना वयाच्वंगु दु। किपूया तःननी दाफा खलःपाखें अथे प्रदर्शन याना वयाच्वंगु थुगु प्याखं धइगु तःननी त्वालं हे सुरु जुइगु प्याखं खः। इन्द्रायणी, भैरव, ब्रह्मायणी, ख्याः व कंवःया प्याखं धइगु हे किपूया देवी प्याखं खः। थुगु प्याखं मोहनीया चालंया दिनय् प्रदर्शन याइगु चलन दु। अथे दकलय् न्हापां तःननी त्वालय् हे प्रदर्शन याइगु खः। नेवाः समुदाय सांस्कृतिक बाजा, खिं, झ्यालिचा, ताः व प्वंगाया तालय् प्याखं ल्हुइगु थुगु प्याखं धइगु किपूया बरियांपुकु, तुंजः, तःजाःफः, म्वानत्वाः, ल्वहंदेगः, गुल्फु, बाकुननी, देपुखू, बाघभैरव देगः, अथे सतःक्व, लाय्कू, समः, अथे द्यःध्वाखा, हाकनं गःछेँ, लाय्कू, सतःक्व नापं बाघभैरव द्यःया नासः द्यः लागा, अले इताछेँ चिउथु जुयाः तःननी त्वालय् हे थ्यंकाः क्वचाय्केगु याइ। झ्वलय् दकलय् न्ह्यःने इन्द्रायणी द्यः च्वनीसा अनं लिपा भैरव, अनं लिपा ब्रह्मायणी खःसा ब्रह्मायणी धुंकाः ख्याः, अनं ख्याःया लिपा दकलय् लिपा कवं च्वनाः प्याखं ल्हुयावनीगु खः। बाजाया तालय् अथे प्याखं ल्हुयावनीगु इलय् थीथी थाय् परिक्रमा अर्थात् चाःहिला वनीगु, अले व इलय् नेवाः समुदायं नं मौलिक दर्शन कथं नाला वयाच्वंगु पञ्चतत्त्वया प्रतीक रूपय् नालातःगु सगं बीगु तकं चलन दु। द्यःपिन्त थाय् थासय् सगं तकं बिया यंकेगु खः। अथे लँय् प्याखं ल्हुल्हुं वनीगु झ्वलय् थीथी थासय् वनेमाःगु नापं विशेष यानाः द्यः ध्वाखा लागाय् विशेष कथंया प्याखं ताःहाकः जुइक प्रदर्शन याइ। उगु कथं न्हासः द्यःया न्ह्यःने नं प्रदर्शन याइगु चलन दु। वँचुगु लं पुनातःम्ह हाकुगु ख्वाःपाः दुम्ह भैरव मिजंया प्रतीक खःसा इन्द्रायणी व ब्रह्मायणी द्यःपिं धाःसा अथे मिसापिनिगु प्रतीक खः। थुगु प्याखं विशेष यानाः स्वम्हय्सिया थःथःगु हे भूमिका दु। उकिसं नं ख्याः व कंवःपाखें न्ह्याइपुकेगु तकं याइ। प्याखंया झ्वलय् इन्द्रायणी व ब्रह्मायणी ताःहाकः तक प्याखं ल्हुइगु याइ। बाजाया तालय् जक मखु, उगु इलय् दाफा थाइगु नापं म्ये तकं हालेगु चलन दु। नेवाः समुदायया मौलिक संस्कृति कथं नालातःगु दाफा संस्कृति नाप नं स्वानाच्वंगु थुगु प्याखं खः, द्यः प्याखं। प्याखंया झ्वलय् भैरव, इन्द्रायणी व ब्रह्मायणी खड्ग ज्वनाः प्याखं ल्हुयावनी। लँ धुच्छि नापं थाय् थासय् नापं प्याखं ल्हुइ। उगु हे झ्वलय् भक्तजनपिन्सं नापं दर्शकतय्सं द्यःपिन्त म्वाःम्ह द्यः अर्थात् धात्थेंम्ह द्यः कथं नालाः पुजाआजा तकं यायेगु याइ। सलंसःम्ह मनूतय्गु दथुइ क्यनीगु थुगु द्यः प्याखं धइगु किपूया तःननि त्वालं सुरु जूगु जूसां नं आः वयाः फुक्क किपूमितय्गु अमूर्त संस्कृति जुइ धुंकूगु दु। तःनेनी त्वाःया स्थानीयवासी थःपिनिगु हे ग्वाहालि कथं थःपिन्सं जक प्रदर्शन यानाच्वंगु थुगु प्याखं छगू आकर्षक प्याखं जुयाब्यूगु दु। थ्व प्याखंया बारे थीथी कथं धार्मिक किंवदन्ती नं मदुगु मखु। थुकथं जनिस्तरं सञ्चालन यानावयाच्वंगु किपूया देवी प्याखं अर्थात् द्यः प्याखं छगू कथं मौलिक प्याखं जुयाब्यूगु दु। किपूया थीथी कथंया ख्वाःपाः प्याखंत मध्ये महत्त्वपूर्णगु प्याखं कथं नालातःगु थुगु प्याखंयात स्थानीय तहनिसें फुक्क ख्यलं थःथःगु थासं ग्वाहालि यायेमाःगु आवश्यकता दु। थ्व प्याखं किपूया पहिचान जुइ धुंकूगु अवस्था दु। उकिं किपूमितय्सं थ्व संस्कृतियात न्ह्यःने यंकेमाः धकाः धायेगु खँय् सुयां निगू मत दइ मखु।